ए दे तो हवे गुरुजी, पाछू में खड़े हवे मोर बेटा हा, नाम लिख दे ओकर, झुमरू। कैसे कैसे बात करते हो जी? तुम्हारा बेटा पीछे में कहाँ खड़ा है? उधर तो कोई नहीं है, देखो तो घूम के। आ बाबा, ये सारा बेटा हा कहाँ भाग गे रे? मारे के डर में भाग गे तइसे लगथे। साले हा पूरा गधा हो गे तइसे लगथे, इसने में तो। ए गुलपिया, मोर फूलबतिया, मैं पकड़ के लाएंव मछरी आधा रतिहा, ओला जा न तेहा चुक चुक ले रांध दे, दू लोटा म मही ल तेहा कस के डार दे, अउ कोतरी टेंगना ला अलग अलग निमार दे, अउ कोतरी टेंगना ला अलग अलग निमार दे। बने बने लहसुन मिर्चा हरदी ला डार के चुक चुक ले रांध दे। निपोरवा नहीं तो मार गाना गा गा के कहाथे, ए गुलपिया, फूलबतिया, जा ना मछरी साग ला मही मा डार दे कहिके। अई, मही लाने हे, अई, जमने हे तोर बहिनी हा, अई, त मही बिलोहां, त रांधिहां मही मा। अबे सारा नहीं तो कइसे घेक्खर बनी डौकियास रे, अई, आय बाय गोठियाथस, साले, मोर बहिनी कइसे जमनही बे, अई, सारा नहीं तो तोर बहिनी जमने होही। सारा नहीं तो बने बने गोठियाथंव, त सारा नहीं तो हा उल्टा उल्टा गोठियाथे मोरे करा। एक आध दिन ना परही दू चार हुद्दा, त समझ म आही सारा नहीं तो तोर। बने कहाथंव, मही मा चुक चुक ले रांध दे कहिके, अई, त सारा बेटा हा आय बाय गोठियाथे मोरे करा। जा ना रे सारा, अई, परोसी वरोसी करा मांग के लान लेबे एक आध कनी मही, त मस्त रांधबे, चटचटहा, अमटहा, जाने, त चाट के खाबो, माई पीला। जा पहिली, ओ टुरा ला भर्ती करवा के आ स्कूल में, रोगहा हा रोज किंदरत रहिथे, एती लेती, पढ़ना निकले नहीं है, स्कूल हा चालू हो गे, अई, तोरे कस जी गधा, उहू हा, जा ओला भर्ती करवा के आ स्कूल में। अरे सारा किंजारन, हमर खानदान में कोई गधा नहीं है रे, सारा, त मोर लइका कइसे गधा हो जही? अई, बता तो, वो तो होशियार है, अतना होशियार है, 25 ला 50 बना देथे, जान डरे, अउ 50 ला 25 बना देथे। अउ तैं हा मोर लइका ला गधा हो गे कहिथस, सारा नहीं तो वो 50 ला जोड़ के 25 बना देथे, 25। एला सोच तैं हा, एत्ता इंटेलिजेंट है मोर लइका हा। ओ तो जानत हंव, तोर लइका हा कत्ता इंटेलिजेंट हवे तेन ला, तोरे कस तो हवे, मार गधा नहीं तो। अई, कुछु कहीं ला काम बुता करना नहीं है, खाए पिए बस के देखत रहिथे, मछरी पकड़े जात हे, कोतरी पकड़े जात हे, आ कुछु करे जात हे, इने तेने ला देखथा। अरे साले धुंधकी, त एला देख रे, घर के साग सब्जी चल जावत हे मछरी कोतरी मा, साले नहीं तो, अरे झक्करहा मा अउ मजा आ जाथे मछरी खाए मा जाने। तुमन का जानहा रे सारा हो, अई, कभू बाप पुरखा मन तो खाए नहीं तुंहर घर मा, अई, सारा नहीं तो एको भागे हंव, अई, त मछरी कुकरी खवाए रे तोर बाबू मन हा मोला। ले भई गे, मोर बाप दादा ला मत उटक तैं हा। जा, ओ लइका ला भर्ती करवा के आ, चुपचाप तैं हा। तेला मैं जानथंव, मैं रांध के रखत हंव मछरी साग ला। जा, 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 जल्दी भर्ती करवा के आ ओला। नहीं तो आज भात बासी नहीं मिले, तहूं ल बतात हंव। बदरा विचित्र डौकी पागे हंव भाई, माँ कसम, एक ठी नमूना हे सारा बेटा हा का। देख ना, भात बासी नहीं मिले कहिथे मोला, अपन डौका ल भात बासी नहीं दिही, त कोन ला दिही भई हा? तुमन हा जादा मत सोचा निपोर, मुच ला दिही का भात बासी जाने। तुमन हा बस चैनल ला सब्सक्राइब करा अउ वीडियो ला लाइक करा। बाबू, बाबू, ये स्कूल का होथे गा? अम्मा कहत रहिस हवे, जा तोर बाबू हा तोला स्कूल लेगही, भर्ती करवा कहिके। पढ़थे बेटा स्कूल में रे, पढ़े जाथे, पढ़े। जाने, एक दो जानथस बेटा, एक दो, ABCD, उसने पढ़े जाथे रे, उसने। हाँ गो बाबू गतर के, तहूँ हा एक दो ABCD नहीं जानहूँ गा मैं हा, अई, अतना पन के महू ला गधा समझ ले सकते हैं। ये सब तो बाबू मोला, ये आंगनबाड़ी जात रहेंव, तब के जानत हों गा, ABCD, एक दो मन ला, अउ कुछु कुछु पढ़ात होही ता, बता, स्कूल में, ता जाहूँ साले ला मैं हा, अइसने थोरे चल दूँ रे भाई। काबर कि ना बाबू, असकट लग जाथे गो, ऊच ऊच साग भात ला खवाथे, माँ कसम, रोज के रोज, उही आलू बरी, आलू बरी, वो साला बरी मोला सुहाय नहीं भाई, बेंगवा कस साला, गिदिल, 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 गिदिल करत रहिथे, उसने चूसे रांधथे, मैं नहीं जाऊँ साले ला, उसने रांधत होही स्कूल में ता। अरे बेटा झुमरू, स्कूल अउ आंगनबाड़ी हा अलग अलग हे रे। आंगनबाड़ी में ना छोटे छोटे रहेस त जात रहेस बेटा, लेकिन अब तेहा बड़े बाढ़ गेस रे, अई त अब तेहा स्कूल जाबे स्कूल। अब स्कूल में ना बेटा आनी बानी के साग रांधथे रे, आनी बानी के, जाने उहाँ ना मजा आ जाही खाए में तोला बेटा। का निपोर ला मजा आही बाबू, ओ टूरा तो बतात रहिस हवे, अभी महूँ जात हँव स्कूल भर्ती होय अइसे कहिके, उहाँ तो उसने देथे कहत रहिस हे, आंगनबाड़ी कस, ऊच ऊच भात साग ला रांधथे कहत रहिस हवे। आ बाबा, एला कोन बता दिस रे? सारा बेटा हा, अई, ए टूरा हा स्कूल नहीं जाही का रे? ए साले हा फेर गधा हो जही तइसे लागथे, मोरे कस। मैं हा, माँ कसम, बने स्कूल जाही मोर लइका हा, इंटेलिजेंट हो जही कहिके, ए साले ला लुढ़ारत हँव, ए सारा आन करा ज्ञान लेके आ गे हवे। अच्छा, ए बता रे बेटा झुमरू, तोला कोन कहत रहिस हवे रे, इसने? ओ हबीबी के बेटा तो कहत रहिस हवे गा, इसने ऊच ऊच साग भात ला देथे स्कूल मा कहिके। अरे बेटा झुमरू, ओ साले हा खुद भर्ती हो जात स्कूल मा, त ओ कइसे जान डरही रे? अई, उसने साग भात ला देथे कहिके। ओ हा ना, तो का लबारी मारत रहिस बेटा, जाने, तोर ले होशियार हो जाहूँ, स्कूल जाहूँ ता कहिके। ले, चल रे बेटा झुमरू, स्कूल खुल गे होही रे, 10:30 बज गे, चल, तोला भर्ती करवा के आहूँ। बाबू, बाबू, भइगे गा, चल घर चलथन, ये गुरुजी हा ना, बिक्कट मारथे, तइसे लगथे मोला, देख ना ओ दे, गुस्सेलहा बन दिखत हवे। अरे नहीं मारे रे बेटा झुमरू, जाने, कई झन के सकल हा उसने दिखथे जाने रे। ये गुरुजी के सकल ह उसने हवे, गुस्सेलहा बनी, नी मारे, चा, चा। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते, सुनाओ जी। अभी स्कूल में भर्ती चलत हवे का गुरुजी? हव जी, हव, अभी स्कूल में भर्ती चलत हे। कोन ला भर्ती करवाना हे जी? मोर लइका करवाहूँ गुरुजी, मोर लइका ला। अच्छा, अच्छा, अपना बेटा को भर्ती कराने आए हो? कइसे भैरा बानी के तइसे लगथे, एहो गुरुजी हा। बहिनी किन, देख ना, मोर लइका करवाए भर्ती आए हो किथा। त अच्छा, अच्छा, तोर बेटा भर्ती करवाए आए हो, अइसे कहिथे रे भाई, नहीं समझिस तइसे लगथे। कहाँ है जी तुम्हारा बच्चा? बुलाओ उसको, नाम वाम लिखेंगे। ए दो तो हवे गुरुजी, पाछू में खड़े हवे, मोर बेटा हा, नाम लिख दे ओकर, झुमरू। कैसे कैसे बात करते हो जी? तुम्हारा बेटा पीछे में कहाँ खड़ा है? उधर तो कोई नहीं है, देखो तो घूम के। आ बाबा, ए सारा बेटा हा, कहाँ भाग गे रे? मारे के डर में भाग गे तइसे लगथे। साले हा, पूरा गधा हो जी तइसे लगथे, इसने में तो। बहिनी किन, एहू टुरा अलकरहा हवे, साले हा, अभी नाम लिखे नहीं हे, अउ अभी ले भाग गे हवे, अउ एला भर्ती करा दूँ, त कइसे करही ते? साले हा, रोज भाग भाग के जाही तइसे लगथे मोला तो। ते कहाँ चल दे रहे रे? आई, मैं तोला पाछू में खड़े हे कहत हँव, आई, अउ ते हा सुट ले कति भाग गे रहे? आगो बाबू, पिसाब लगिस हे, त मुते गे रहेंव गा मुते, वो पाछू कति, स्कूल के। ले चल बे, एतिया, तीर मा, नाम लिखवा दे तोर, चला आ। ए दे आगे गुरुजी, पिसाब करे चल दे रिहिस हवे, लइका, कइसे करबे, मुतास लगिस त। चलो जी, अपना नाम बताओ, क्या नाम है तुम्हारा? का कहिथे बाबू, ये गुरुजी हा गा? अबे साले गधा, तोर नाम पूछत हे रे, तोर नाम, तोर नाम का हवे? तेला बता गुरुजी ला, वो लिखही तहाँ। त बाबू, मोर नाम ला तो ते जानत हस गा, त तहीं बता देना, मोला काबर पूछत हस? अरे बेटा, मैं हा नहीं पूछत हों रे, गुरुजी हा पूछत हे, तोर करा पूछत हे, तोर करा गुरुजी हा, जाने, तैं बता गुरुजी ला तोर नाम ला। मोर नाम झुमरू हवे गुरुजी, झुमरू। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, तुम्हारा नाम झुमरू है? हाँ गुरुजी, हाँ, मोर नाम झुमरू हवे। झुमरू, जाओ अपना क्लास में बैठो और क्लास में जाकर चुपचाप बैठना, किसी के साथ झगड़ा लड़ाई नहीं करना। देख रे झुमरू, का कहथे गुरुजी हा, क्लास में ना चुपचाप बैठबे, काकरो संग झगड़ा नहीं मत करबे, नहीं बाबू रे सोंठी तोला गड़त ले। मैं काबर झगड़ा करहूँ बाबू, जबरदस्ती कोनो झगड़ा करही ना त गड़त ले मैं पीटहूँ। अरे तोला झगड़ा नहीं करना है, अब कोई झगड़ा करही, तेकरो करा झगड़ा नहीं करना है, चुपचाप बैठना है बाबू रे, तोला स्कूल में जाने, पढ़े आय, लड़ाई झगड़ा करे नहीं आय। कइसे कहिथस बाबू, तहूँ का कोई मोला मार दिही त मैं देखते रहूँगा? अरे तोला देखत नहीं रहना है, जाने, कोई मारही त आके ना गुरुजी ला बताबे, दे मोला मारत रिहिस कहिके, जाने, तेहा झगड़ा उगड़ा मत करबे। चुपचाप ना बाबू रे, तेहा पढ़ाई में ध्यान देबे, जाने, ये गुरुजी मन है ना तोला कॉपी पुस्तक दिही, जा तेहा स्कूल में बैठ। अउ मैं हा जात हूँ घर कति, अउ तेहा स्कूल के छुट्टी होही त आबे, कहूँ भाग उग के आबे ना बाबू रे, आई तो तोला घर में बताहाँ मैं हा। त बाबू, देना 5 रुपया देना गा। त तैं का कर देबे 5 रुपया ला स्कूल में? स्कूल के छुट्टी होही त घर आत आत खाई खा लूँ कहत हों गा, दे 5 रुपया दे। ए साला टुरा, अभी स्कूल में भर्ती करे हाँ, अभी के पैसा मांगे चालू कर दिस। ले धर बे, ए ले, खाई खा लेबे, अउ कुछु कहीं मत खाबे, कहूँ गुटखा उटखा खाबे ना बाबू रे, आई, हमें जान डरिहाँ, त सोटिया बतात हाँ, कुले कुले ला। ले, मैं जात हूँ बेटा, मस्त पढ़बे आई। लेवा ता, गुरुजी, मैं हा जात हूँ घर, अब मोर लइका ला छोड़त है दे, तुहर भरोसा मा, मस्त पढ़ा लिखा भाई। ले, मैं जात हूँ बेटा घर रे, भाग उग के मत आबे, बतात हूँ ना, नहीं तो सोटबे करिहाँ तोला मैं हा। झुमरू, जाओ तुम अपना क्लास में बैठो।